भाई और बहिनरो, जय धरम। एन बागी लकड़ा, राजी पड़हा भारत ता बेलन हिकदन। एन राजी पड़हा गे बढ़िया नलख एकासे मनो अदिगे एन निमा गुसन दू बात उइय्या गे एन वीडियो गही माध्यम नू संवाद वार्ता एन चिआ गे कादन। भइरो, राजी पड़हा भारत नम्है कुँड़ुख़र गही, पुरखर गही चिच्चका पुराना पारंपरिक व्यवस्था हिके। नम्है ई जो पारंपरिक, सामाजिक, धार्मिक और न्यायिक संगठन ही लेके इन्ना नम्है कुँड़ुख़र गही कुछ उन्नति एथरा गे काली। जैसे इन्ना ई राजी पड़हा भारत गही लेके नाम धरम कत्थन बल्ला लिक्कत, सामाजिक व्यवस्था कत्थन बेड़ारका चिच्चका रहचकत। अदिन इन्ना नम्है परम पूज्य बाबा भिखराम भगतस काफी मेहनत और काफी त्याग गही बल नू इन्ना जो पुरखर गही जो राजका पारंपरिक पड़हा व्यवस्था मेटरते काला लगिया, समाप्त मनते काला लगिया, अदिन इन्ना पुनर्जीवित नना कुन इजताचस चिच्चस। भइरो, इन्ना पड़हा गही देन दिम हिके, इन्ना अन्ना दिम मुंजुरना मलेका ये मधुर गूंज, मधुर बाणी भारत गही कोणा कोणा, छत्तीसगढ़, झारखंड, ओडिशा, वेस्ट बंगाल, चारो कोना एकसन कुँड़ुख़र रअनर असन नम्है पड़हा गही मने मधुर बाणी अन्ना दिम मुंजुरना मने गुंजुराली। तो भाइयोर, ये जो राजी पड़हा गही इन्ना जो जैसे उन्नति मंजकी रई, अदिन एन ख़न्ने नू एरा ओंगदन। जैसे इन्ना राजी पड़हा गही पड़हा प्रार्थना, जो कि नम्है बृहस्पति उल्ला जो पड़हा प्रार्थना नन्दत आद, खास करके छत्तीसगढ़, झारखंड तुलना नू एंग्है ओडिशा नू बहुत आगे, बहुत कुछ मने पड़हा चूचकी रई बाचकुन कोई गलती मा मनो। जब बाबस गही जनम और करम स्थान नम्है झारखंड मनी, तो असन राजी पड़हा या पड़हा गही व्यवस्था बहुत तगड़ा रअना कत्था। लेकिन इन्ना झारखंड नू जाय डिग्रीधारी, जाय पॉलिटिशियन, ताय ठू ख़ोंड़हा नन्ना गही कारने इन्ना असन पड़हा तनी डामाडोल मंजकी रई। अन्नेम छत्तीसगढ़ नू थोड़ा बहुत विरोध राजनीति आलर नन्ना कारने और नम्है कुँड़ुख़र गही मझे ईमानदार माने नेता मा उरखना कारने असन हूँ तनी डामाडोल रई। एम्है इस्ता ओडिशा नू जैसे पड़हा चमकराली अन्ने शायद छत्तीसगढ़, झारखंड नू मल्ला। तेन बड़ा गर्व से तेंगोन का एंग्है ओडिशा नू अतख़ा पड़हा, अतख़ा पड़हा बाचकुन पद्दा, कम से कम 503 ठू पद्दा नू बिफे उल्ला पड़हा प्रार्थना मनाली। समझरा, जब एम्है गुसन 503 पड़हा प्रार्थना मनी, तो निम्है झारखंड नू एवं ठू पद्दा नू मनी, निम्है छत्तीसगढ़ नू एवं ठू पद्दा नू मनी। तो भइयोर, इन्ना नम्है राजी पड़हा, ये जो पुराना व्यवस्था गही छत्र छाया नू राखुन, एन इन्ना समाज नम्है एन्दरा हिके, नम्है पड़हा व्यवस्था एन्दरा हिके, और न्यायिक व्यवस्था एन्दरा हिके, और ई पड़हा नू एकासे उन्नति मनाली, एकासे सरकार संगे लड़ा ओंगदत, ये सारा एम एरा ओंगदम। तो ख़ने एन तेंगा चाहदन कि राजी पड़हा गही प्रचार प्रसार नना गे एकासे और एम्है ओडिशा नू जो प्रचार प्रसार मंजकी रई और तगड़ा से हुरमी पद्दा नू पड़हा प्रार्थना मनाली, अन्ने होरमर छत्तीसगढ़ ता भइरो और झारखंड ता भइरिन तेंगा चाहदन का असलियत सच कत्थन बुझुरा पड़हा एन्दरा हिके। मा अगर कत्थन मा बुझुरोर तो नम्है आगे पाछे ने हूँ मल्ला। और नम्है जो सामाजिक व्यवस्था इन्ना पड़हा राजी पड़हा रई, इदिन छिड़के और एन्दरा हूँ डहरे मल्ला बाखुन एन अख़दन। और डहरे हूँ एथराली। तो ख़ने भइरो नाम राजी पड़हान एवंदा सशक्त ननोत, एवंदा नम्है राजी पड़हा बरियार बनो, अवंदा नम्है उज्जना गही रास्ता ईथरी। अदा बदन बाबस इन्ना जैसे त्याग नंजकादस, जैसे मेहनत नंजकादस, अन्ने सहित अक्कुन तक नम्है कुँड़ुख़र मझे ने हूँ मल्लर और ने हूँ जना मा मनोर बा अक्कुन एंगा विश्वास लग्गी। ख़ने खास करके एंगा पड़हा प्रेमी भाई और बहिन तेंगा चाहदन, भैरो पड़हा कत्थन बुझुरा, जब नाम अपना समाज नू बड़ा स्वाभिमान से उज्जा चाहोत, गर्व से उज्जा चाहोत, तो समाज की स्थिति ठीक रओ, तब जाके अपने आप नम्है मझे ओन्टे मने स्वाभिमान से उज्जा ओंगोत। अन्यथा समाज नम्है हिलो डोलो रओ, ढाला ढीला रओ, तो नम्है बड़का बड़का पढ़चका लिखचका, बड़का बड़का डिग्रीधारी अफसर मन्ना की कोई फायदा मा मनी। ख़ने भाई और बहिनरो, ख़ने तेंगा चाहदन, होरमर लागी पोड़ी मिली मिसी इन्ना पड़हा की एकासे आगे परदो अदी की चिंता नना तब जाके परदो। माने जाय डिग्रीधारी, जाय पॉलिटिशियन अन्ने होरमर ओन्टे ओन्टे ख़ोंड़हा ननोत, होले से समाज माने तोड़ना छोड़ा, बिगड़ना छोड़ के और दूसरा उपाय मा मनी। एन्ने एरता रअली, विशेष करके झारखंड बग्गे तोड़ फोड़ माने एलिमेंट रई। तो कम से कम एरा बाबस की जनम निम्है झारखंड नू मनी, निम्है गुसन नू मनी, लेकिन भी पड़हा की डामाडोल, पड़हा की ऊखा असन एन्देरगे मनी। जबकि एम्है गुसन ओडिशा नू 503 अतखा पड़हा पद्दा नू पड़हा प्रार्थना मन्ना ली, तो निम्है गुसन झारखंड नू कम से कम 1000 ठो पद्दा नू तो अतखा पड़हा नू प्रार्थना मन्ना कत्था, लेकिन आद इन्ना मा एथरा ली। ख़ने विशेष करके तेंगा चाहदन, बातन बुझुरा, समाज रई, इन्ना पड़हा रई, तो नम्है आइडेंटिटी रई, नम्है स्थिति ठीक ईथरी, और पड़हन अगर माइनस ननो चिओ, नम्है मझी नू एन्दरा हूँ मल्ला आगे परदा गे। तो लेकिन एन बड़ा दुख से इन्ना तेंगा चाहदन, का इन्ना बड़ा मुश्किल नू बाबस तंग्है एड़पा पल्ली अम्बियास, तानी इन्दा लंबा चौड़ा त्याग नंजस, ख़ने इन्ना पड़हा खुटा लेखे, हिमालय परता लेखे इज्जकी रई, तो एवठू नम्है माने स्वार्थी, एवठू अहंकारी आलर समाजन तोड़ा गे, ये जो संविधान एरादर, ये जो संविधान एरानर, ई सामाजिक जो संविधान की व्यवस्था नन तरकुटी नन अक्कुन अपने आप राज बेल दीवाल मन्ना की कोशिश नंजकानर। तो ख़ने भाई और बहिनो, एन तेंगा चाहदन, एरा अपना अहंकार, अपना अड्डा नू, लेकिन समाज संगे खिलवाड़ मल नना। समाज संगे खिलवाड़ ननोर, तो नम्है समाज बर्बाद मनो, निंग्है एंग्है ख़द्दर बर्बाद मनो, नम्है समाज ऊखा मनो। ख़ने भैरो, नीम बितरका कत्थन मोधरा करा, ने अख़ना तुरु बा, या ने अहंकारी बुद्धि नू समाज के खिलाफ केरकर, अदिन एन मोधरा चाहदन। लेकिन और भी एन विशेष करके एंग्है पड़हा भाई और बहिन तेंगा चाहदन का समाज इन्ना पुन आगे तरफ परदा ली, तो जब परिस्थिति एरा ख़ोन, एंग्है राजी पड़हा की ऑफिस जशपुर मनते हुए भी एन जब परिस्थितिन अगर गुमला नू मीटिंग मेख़दन, तो सवाल चिउई, ऑफिस तो राजी गुमला नू रई, मने जशपुर नू रई, तो गुमला नू एन्देरगे मीटिंग नन्तर। तो भैरो, इदगी जवाब ती इन्दम कत्था, परिस्थिति मुताबिक जब अस्ता आलर की नियत दिम खराब मनी, तो मजबूर मंदम कादम का दूसरा अड्डा मीटिंग नना अक्कुन पड़हन चलाबआ गे, पड़हन इजताना गे कत्था बरकी। ई मामला नू एंग्है अभिज्ञता, एक्सपीरियंस बहुत कुछ रई। एंग्है ओडिशा नू बाबस रहचस, जब शुरू बरचस एंग्है ओडिशा नू, ख़ने राउरकेला, दुर्गापुर टाउन नू एंग्है पादा पड़हा ऑफिस मंजा। फिर इसन एवंदा उल्ला एवंदा साल केरका बदे, इस्ता वातावरण एन्ने मंजा केरा, का बड़ा गड़बड़ मंजा केरा। तो आस्ते चला केरा दुर्गापुर ती बालजोड़ी। फिर बालजोड़ी नू एवंदा पड़हा चलरा, चलरा, अदी चारकला लट्ठीकट्टा। तो ई कत्था तेंगना माने, ये परिस्थिति मुताबिक, वातावरण की मुताबिक, माने ऑफिस ठू अजगो अजगो मनते रई। ख़ने जो मीटिंग राजीव विद्वान और राजीव विद्वान की चुनाव गुमला नू एन्देरगे मंजा, ये सवाल उठाबअना एक बचकानी कत्था हिके, ख़द्दखेड़ कत्था हिके, परिस्थिति मुताबिक मना। इसन और भी सवाल उठाबअनर बहुत आलर, जे जशपुर नू तो हेड ऑफिस हिके, तो जशपुर नू अम्बा ख़ोन, नीम परसापानी नू राजी पड़हा, राजी दीवान और राजीव दीवान से शपथ पाठ एन्देरगे मंजा। तो एन्ने मेनू आलारिन, संविधानन तोड़ू आलारिन एंगा जवाब रई का, जब बाबस केचका बदे राजी बेल, राजी देवार, राजी कहतोर की शपथ पाठ जशपुर नू मा मना ख़ोन सरना नू एन्देरगे मंजा, अदिगी जवाब चिआ। दूसरी कत्था और भी सवाल बरई, अगर शपथ पाठ मंजा, अइय्या पादा पड़हन ता आलर एवंदा ठुराचर, एन्ने एन्ने सवाल गुट्ठी। तो ख़ने एन तेंगा चाहदन, जैसे नीम जशपुर हेड ऑफिस की बहना नंदर, तो जब प्रभारी राजीवेल बंसीधर बाबूसिन नंजकर, आ बआ की जशपुर नू शपथ पाठ मा मना अक्कुन लाठीकाटा नू एन्देरगे शपथ पाठ मंजा। लाठीकाटा नू शपथ पाठ एन्देरगे मंजा। ती ईद ओन्टे निम्है मने सोचना की विषय हिके। तो भाईरो एन्ने एन्ने ढेर कत्था रई, और अक्कुन ओन्टे आलस ईमानदार ननू आलस ली, ईमानदार से नलख ननू आलस, मने एंग्है लेखे आलारिन, मने सिरजा सिरजा बदनाम नन्ना घी हूँ प्रयास नंजका रअनर समाजन तोड़ू आलर, ये जो संविधान घी मुताबिक मा चलू आलर की कत्था गुट्ठी तेंगा। जब परसापानी नू शपथ पाठ मंजा, तो आ बआ की एवठुन एंग्है पड़हा कार्यकर्तर बिगड़ू आलर बाचर, समाज मया अपना हंकरी आलर बाचर। अरे शपथ पाठ 4 तारीख एन्देरगे मनो, अइय्या तो बागी लकड़ा सिकड़ा बरदस। ओडिशा नू नेम हूँ मा पुछानर, एन्ने एन्ने व्हाट्सएप गुट्ठिन अम्बियर। दूसरी कत्थार बाचर जे 4 तारीख ता शपथ पाठ कैंसिल मंजा केरा। फिर को व्हाट्सएप नू एन्ने एन्ने कत्थन अम्बिया सिरजा सिरजा बागी लकड़स एमएलए जिकर चस। ख़ने आसिन राजी पड़हा बहिष्कार नंजा चिच्चा। और भी एन्ने एन्ने बात व्हाट्सएप नू अम्बा हेलरर कि बागी लकड़ा ओडिशा ता पादा पड़हा ता बेलारूस ते पैसा नेचस इलेक्शन टेन। पैसा मा चिच्चर ख़ने आरिन ओथ्रा चिच्चस। तो ये सारा ही जवाब एन शॉर्टकट नू तेंगा चाहदन, समय मलका ही कारने। तो भाइयोर, इसन एंग्है ओडिशा ता पादा पड़हा बेलदुआनर जरूर रअनर, लेकिन संविधान मुताबिक मा चलना कारने। संविधान में चलना कारने बाचकुन जैसे ओन्टे ओडिशा ता बेलदुआन मना अक्कुन, जा पड़हा परतर जिंदगी नू ओक्का बल्लोस, पड़हा परतर ओक्कम बल्लोस, पड़हा मीटिंग एकसन कालम पोल्लोस, इन्ना चिट्ठी लिखम बल्लोस, और एकम पम्पलेट नू तंग्है नामे लिखना नू हूँ मने मना नन्तोस, आसिन एकासे नू पड़हा। तो आसिन पड़हान सुधरा गे, तंग्है चरित्रन सुधरा गे मीटिंग बाचकन 6 फरवरी, एक महीना भितरे मीटिंग मिखा। अदिम मिखिया खने मार्च नू 13 नू चिट्ठी लिखचकन एक महीना भितरे मीटिंग मिखा। माने सुधरा गे आरिन, माने नीम एन्देर एन्देर नलख नंजकादर, अदगी जवाब चिओ। और पड़हा की संबंधी इन्द्रिम अगर सवाल निमन ननोर, नीम जवाब चिओ। लेकिन भाइयोर, आर ही हिम्मत मा मंजा मीटिंग मेखा गे। एन एरा फेब्रुआरी चिदी, मार्च चिट्ठी चिदन, 4 महीना भितरका बदे भी टस न मस, माने कोई केयर मल्ला। माने राजी बेलास की आदेशन बेखातिर, माने डिसओबे। तो एन्ने ने बहुत सा गृह ख़ने एंग्है जो पादा पड़हा ओडिशा ता बेलारिन पाँच कारण लेके डिसमिस। और ईर आ बआ की कानर जशपुर हेड ऑफिस। आस्था साहेबासिन एदानर एन्दरा बाचर एन्दरा मला। आस हूँ काजने दरु ओंडो करचस। का आस हूँ बुड़बक हिकदस का सकोन। आस हूँ बिना बूझे ना सूझे राजी बेलासिन बहिष्कार। तो ये जब ई खत चिट्ठी हक्कन या एंग्है सुना ओन्दर खने रिजेक्ट नंजकन और बाचकन, नीन एका आधार पर राजी बेलासिन बहिष्कार नंदय, एक महीना भितरे जवाब चा। जवाब मा चिच्चस। और अदी बादे फिर 15 दिन टाइम चितारा, 15 दिन एंगा लाभ सब टाइम चादर। और इदी भितरे जवाब चा, अगर मा ननोय तो निंगन डिसमिस ननोन। भाइयोर, एरा सारा डॉक्यूमेंट गुट्ठी रई, सारा करेस्पॉन्डेंस डॉक्यूमेंट गुट्ठी रई, ई संविधान की तहत, ये सारा नियम कानून की तहत एन दस्तावेज तइकन और जवाब नेचकन, लेकिन मा चिच्चस। तो जब संविधान मुते मा चलरओ तो पड़हन बछाबअना एंग्है ड्यूटी हिके। तो आ मुते काम नंजकन। लेकिन आर कुछ भी अगर नंजकन आर गलत सलत काम, आर गही दस्तावेज एन्दरा मंजा। बाइन इच्छा नंजर कि नेकन ओथरा चा, नेकन बहिष्कार नना चा। त ख़ने नीम ओन्टे सच कत्था ने बिगड़ू आलर, ने आर बल्लदर आर सामने कला, आज आस्था देवानसिन मेना, राजी देवानसिन, ने राचा राजी देवानसिन। आसिन मेना, नीन अगर बढ़िया नलख नंजकादय होले निंग्है उसन दस्तावेज एन्दरा एन्दरा रई बाबू एदा, ई कत्थन बा। और नीम चाहदर तो एंग्है गुसन हूँ बरा, एंग्है उसन दस्तावेज नेआ। जब तक दस्तावेज एदा दी, एरा एरी मा ननोर, होले एन असल कत्थन बल्लोर। ख़ने एन विशेष करके एन विनम्र निवेदन रई का अपना गलती सलतीन, अपना अहंकार सारा चीजन मोधरा कुन समाज गे चिंता नना। होरमर अपना अपना कुछ त्याग ननोत होले समाज आगे परदो। इन्ना दा बदन इन्ना राजी पड़हा गही ले रे के नाम, इन्ना नम्है धरम रई, नम्है धरम अद्दी धरम अक्कुन अख़दर। नम्है मझी नू ओन्टे पड़हा संस्था, नम्है पारंपरिक व्यवस्था रई अक्कुन आलर संग घमंड और गर्व से उज्जा ओंगदर। और एंग्है ओडिशा तो ये जो मना पारंपरिक व्यवस्था जो राजी पड़हा गही बैनर तले सरकार संगे लड़ा ओंगदम, सरकारन हूँ नील डाउन नना ओंगदम। तेन्ने ने बहुत सा बात रई, ख़ने एन कम समय नू ज्यादा कत्था तेंगा मा चाहदन, लेकिन होरमारिन अपील नन्दन बिगड़र कालर ही नू, बेस आलर तो कत्थम बा, बिगड़र कालर ही नू, जाने अनजाने कुछ भी बाचका रअदर, मोधरा गे तैयार रअदर, सिर्फ समाज के हित गे। तो भइयोर, सिर्फ राजी पड़हा गही संविधान मुताबिक चलरा, अपन दिल नू तनी ईमान उइया, और इन्दम अगर उइयोर, होले नम्हा समाज गनगनरा, नम्हा एक साल भितरे भितरे बहुत, बहुत, बहुत तगड़ा मनो। और एन तो चाहदन, एंग्है ओडिशा नू अक्कुन 3 महीना बदे बदे जो डाड़ा पड़हा ता जो कार्यकर्ता रई आरिन कुछ ना कुछ पौना मिनिमम 2000 चिआ अक्कुन एन काम नन्ना गही एन प्लानिंग ननादन। और इसन संभव रई 503 अतखा पड़हा नू पड़हा परत रई। तो एन्ने एन्ने कत्था बहुत रई, ख़ने एन जो कम समय नू वीडियो माध्यम नू जो निमा गे संदेश चिआ गे कादन, ख़ने एन ज्यादा इन्ना मा तेंगादन, इन्दम तेंगा ख़ोन एन एंग्है वक्तव्य, एंग्है कत्थन बंद ननादन। जय धरम, जय पड़हा। एन फौदाराम, राजी दिमाम, राजी पड़हा भारत, एंग्है एड़पा पद्दा गुमला झारखंड, नवाड़ी काशी टोला। तो समाज ता आलारो, माय बापारो, तो अक्कुन नम्है समाज नू काफी जोड़ उथल पुथल मनी। इदिन काफी सोच विचार नन्तारा, चिंतन मंथन नन्तारा, तले एरतार आली कि आलर समाज गे, पद गे होड़, मने एन आगे मनोन, एन आगे मनोन, आलर ही भावना एन्ने मंजा कि समाज एकासे बिदर मनो और समाज एकता नू एकासे बरो, अदिन आलर मल सोचआ की आर आगे मना गे, धार्मिक कंडो नू ओक्का गे आगे गे मन्ना ही आर मइय्याँ खींचा तनी मल। और एरतार आली कि काफी त्राही नुक्ताचीनी मनाली, तब अब समाज बीच नू आलर काफी बिदोड़ पैदा मंजा। तो असन मंजा कि इन्दा तो अख़ना है कि बेला सिकदस और दीवान सिकदस, तो बेल और दीवान नू एकासे भूमिका रई और एकासे काम ननोर अदियो पता मल्ला। अच्छा, तो कार्यकारी पदाधिकारी दीवानस मनदस, लेकिन बेलस ती मइय्याँ मा ओनदस। बेलसिन, राजी बेलसिन दीवानस सीधे तौर से अपना हस्ती ती आस आरोप लगाबआ पोल्लदस, अपदस तो निष्कासन पदच्युत नना पोल्लदस। आद बात रई कि आस गे आलर ही बीच नू पाता पड़हा सहमति और समाज बीच नू ओक्का और पहले अगर कुछ भी कारण, कुछ भी सिकत रई, तो कारण बता नोटिस, शो कॉज जारी नन्ना ओंगदस कि जब तक अगर बेलस कारण स्पष्टीकरण मा चिअदस, तो अइय्यास मइय्याँ आरोप सिद्ध मनी। तो सिद्ध मनी काली, फिर भी तान डिसमिस नना पोल्लदस दीवान। सहमति मनो, सर्वसम्मति से कुछ कानून पास मनो, होला ये रई का मतलब। तो आस कई बार बअदस दीवान कि एन राजी पड़हा ती एन प्रभावी कोहाँ पदाधिकारी तन। तो अन्ने बात मने कार्यकारी पदाधिकारी मने राजी बेलास ही अंदर नू जो काम मनी अदिन राजी बेलास ही कामन दीवानस नन्दस, आ काम नन्ना खातिर कार्यकारी पदाधिकारी मनदस दीवानस, ना कि आस ती पावरफुल तान मा मनदस। आस गे संविधान खोलना केरना कि एन्दरा लिखिरकी रई संविधान, कि राजी दीवानस ही एकासे हस्ती एन्दरा लिखिरकी रई संविधान, खोलन केरना का। तो कार्यकारी पदाधिकारी लिखिरकी। तो अदिन आस बअस कि एन सर्वेसर्वा राजी पड़हा ता पदाधिकारी। तो मला राजी बेलास संवैधानिक पदाधिकारी, राजी पड़हा ता संपूर्ण पदाधिकारी आस हिकदस और आस ही छत्र छाया नू राजी दीवान और सारा कारखाना मनी। तो अंगते अख़ना है कि राजी बेलासिन आस पोल्लदस नना, आस ही अंडर नू मनी, औंगे आद आस ही निष्कर्षण पत्र नना गलत हिके। विवाद मंजा केरा, ता आ विवाद ही बीच नू काफी तू तू मैं मंजा। रामचंद्र सुरबागी ने तो एन बाचकन कि पड़हा पंचायत नू मेखना दोनों पक्ष, दोनों पक्षर अपना गवाह पेश ननोर कि सबूत के साथ कि गलती एन्दरा, असली गलती पेश नना, संवैधानिक अधिकार ती, संविधान आधार ती नेहर खड़ा रअदर, आद पेश नना, और नुक्स और गलती नेखा एकदम खड़े पेश मना। बाचकन। तो आसा दू दू बार बैठक नू आस रामचंद्र मा बरचस, राजी बेलस बरचस, आस बअना राजी बेलस। यदि आलर बीच नू गलती मना तो स्वीकार ननो, शीघ्र बचाचस के बरआ पाछी मा करियस। और दीवानस कभी बरना ही नामे मना ननदस। और आलर भी सहमति मा चिअना। तो आस गवाह पेश नना पोल्लदस, तो आस जिनगी नू मा बरओस पास। तो जिनगी नू मा बरओस ला खई सिकत रआ को, अंगे सुधराना गे चिटिन चिचकचकन कि मा बरओय तो निंग्है पद खतम और नहीं सुना। तो आदि तहत मंजकी और अड्डा ही बात मंजा कि गुमला नू कार्यकर्ता आलर सहमति मा मंजा। अड्डा चिचका रहचा टंगरा कुल्ली असन कुछ मृत्यु संस्कार नू अउला ओन्नर मोख़ना ख़ने घोल मंजा। घोल मंजा है आ कारण ती मा गुमला नावड़ी तो स्कूल नू मंजा और आलर बअनर कि एड़पा नू मंजा। एन साबुत पेश नना ओंगदन कि एड़पा ता आलर मेना, कि एड़पा नू मीटिंग मंजकी रई ला आर मेना नेका नहीं गवाह एड़पा ता आलर तेंगो, इसन मीटिंग मंजा, स्कूल नू मंजा, अदी ले राशि रजिस्टर कॉपी दस्तखत रई, उड़ीसा छत्तीसगढ़ झारखंड नू कचरा दी गवाह कॉपी। इवंदम बाकी मुंजन जय धर्म, जय पटेल। एन बिरवा ओराम, पादापाड़ा दीवान उड़ीसा, एंग्है पद्दा हिके जगदा, और एन जगदा पद्दा नू रअदन। तो एंग्है बअना रई का नमन बाबस बढ़िया से चलरआ गे संविधान कमचस चिच्चस, और आ संविधान मुताबिक नाम चलरओत, होले आगे कालर के नम्है भितरे, तंगआ भितरे कोई वाद विवाद मल मनो, और नाम सोझे सोझे डहरे काला ओंगोत बअर के संविधान कमकी रई। और नीम अख़आत रओर का जेतना भी संस्था गुट्ठी रई, अबड़ा तम्है बायलो रई, बायलो गही सिस्टम नू अबड़ा चलकन तले कोई किसिम गही तंगआ भितरे वाद विवाद मल मनी, इदिन होरमर अख़आ। तो संविधान रई, नाम संविधान गही मुताबिक नाम चलरओत, तो आगे कालर के तंगआ भितरे कोई वाद विवाद मल मनो। मला होले ने एन्देर बाचर, ने एन्देर कमचर, और ने एन्देर बाचर, ने एन्देर कमचर, ई लेखा कत्था मनो होले तंगआ तंगआ भितरे नाम लड़च नखरओत। तो आ करने नमन होरमारिन अख़ना रई, बाबस गही कमचका संविधान हेके, ई संविधान मुताबिक नमन पड़हन चलाबअना रई, और नाम भी संविधान गही मान्यता चिअना हेके, संविधान गही जो कार्रवाई जो मनाली, अदिन नमन मन्ना हेके, और नाम भी आ मुताबिक चलना हेके, तभे जाके समाज परदो और समाजन आगे होआ ओंगो। शांति माने डिसिप्लिन नू, शृंखला नू माने समाजन आगे परदा ओंगो। और नम्है ख़द्द ख़र्रर भी अख़आ ओंगोर का इवंदा सुंदर, इवंदा डिसिप्लिन नू, शांति शृंखला नू नम्है समाजन परदा के ओन्द्रर बअर के अख़आ ओंगोर। और नाम जब विशृंखला माने गैर संविधानिक, संविधान गही बाहरेन तले चलरओत होले लेखे तंगआ भितरे फूट मनर के विशृंखला एदो। ता करने एंग्है अनुरोध रई, भैरो बाबस गही कमचका संविधान हेके, और इन्ना नाम बाबासिन धर्मेस लेखे पूजा पाठ ननालदस, और आस गही कत्था, आस गही टूड़का संविधान मुताबिक दिम नमन चलना हिके, और इदिन तले बाहरे कालोत, होले नाम अउर बउर मनोत, डहरे भी बेड़ाबओत। अदी करने एंग्है अनुरोध हिके का जेतना भाई, कुँड़ुख़ भाईरो और बहिनरो होरमर संविधान गही मुताबिक चलाबआलनर होले अइय्यम नमन चलना हिके। इवंदम बअर के एंग्है वक्तव्य समाप्त ननालदन। जय धर्मे।